ज्वजलपा, छिकपिन्त लसकुस यानाच्वना। कलाकारया छेँय् जि सुलिन धकाःगु जिं ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः। थौं शनिबाः। आः थौं कलाकारया छेँय् मखु, कलाकार नाप जि सुलिन जूवंगु दु थ्व आकाझाकां। छाय्‌कि झी थन जि येँ यल ख्वप गनं नगरपालिका दुने मलाः। जि चाहिँ थौं भरतपुर नगरपालिका नाप नापं माडी नगरपालिका थ्यंगु दु। माडी नगरपालिका दुने थ्व आकाझाकां थ्व ज्याझ्वः यायेगु बिचाः वःगु। स्वयं झी न्ह्यःने छम्ह कलाकार, छम्ह साहित्यकार, छम्ह गाइडया रूपं आपालं ज्या यानादी धुंकूम्ह, नेपाल भाषा ख्यलय् आपालं नुगः क्वसाःम्ह, दुने च्वनाः खनेमदय्‌क झी नेपाल भाषाया लागि, मांभाय्‌या लागि गुगु रूपं वय्‌कलं सेवा यानादीगु खः, ज्या यानादीगु खः। छिकपिन्सं छुं नां वय्‌कलःया अवश्य न्यनादी। म्हस्यू खःसा, म्हस्यू खःसा छकः लुमंकादिसँ। वय्‌कः भाजु खः रविशान्त शाक्य। आः ला छिकपिन्सं लुमं जू जुइ नि। वय्‌कः कलाकार नाप, वय्‌कः साहित्यकार नाप खँल्हाबल्हा यायेत छितः लसकुस यानाच्वना रविशान्त शाक्य जु। लसकुस दु। ज्वजलपा। रवि दाइयात छगू न्यनेमास्ति छु धाःसा, छि थन छम्ह कलाकार, छम्ह साहित्यकार रूपं छिसं थनयागु बारे म्ये नं च्वयादीगु दु, अयोध्याया विषयलय्, हला? तर छि दकलय् न्हापा माडी अन थन छाय् थ्यंगु खः? थनयागु चाहिँ छु धाःसा, पासा धायेमाल का, पासाया चाहिँ मला थन न्हापा वयेधुंकूगु जुयाच्वन। अले छकः चाहिँ चाःहिउ नु धयागु चाहिँ हिसाबं चाहिँ मला वयागु खः। जिं नं चाहिँ थन, न्हापा ला माडी तक नं नां मस्यूनि। अले व पासा नाप वयाः गु थ्व थाय्‌यागु वातावरण मला, थ्व रहनसहन जुल, थनया संस्कृति खन मला, खंबलय् चाहिँ आः थन नं उलि जा एकदमै यःताल। नुगः क्वसाल। नुगः क्वसाल। व हिसाबं चाहिँ मला, थनयागु चाहिँ पर्यटन विकास यायेगु लागि सनाच्वंपिं पासापिं नं दु जुल। अले उकियात झीसं तिबः बीगु हिसाबं छगू चाहिँ म्ये जिं चाहिँ रचना यानागु खः। व गु म्ये, व थनयागु गु हिसाबं म्ये तयार जूगु खः? व म्ये चाहिँ दुने थनयागु चाहिँ झी महत्त्वपूर्ण, झी इतिहास सम्बन्धी, इतिहास, थनयागु सांस्कृतिक, व थनयागु थाय्‌बाय्‌यागु गु चाहिँ रहनसहन, व चाहिँ दुथ्याकाः छगू च्वयागु खः। अले थन चाहिँ थाय्‌बाय् नाप नापं थन लोकंह्वाःगु अयोध्या रामया विषयलय् छिसं च्वयादी थें च्वं। म्ये न्यनेबलय् बांलाः जू। अवश्य झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं व म्ये न्यनादी वइतिनि। अले थ्व छम्ह यलय् च्वंम्ह व्यक्तित्व, छम्ह साहित्यकार, छम्ह कलाकार, थ्व आकाझाकां थन थ्यंगु झ्वलय् उ किसिमं च्वयेगु, गथे कि थुसिया न्ह्यः छिसं मनंनिसें मनंनिसें यय्‌काच्वन धाःगु म्ये, व जिं हालादीगु खः, व जापानी लसय् छिसं च्वयादीगु खः, व म्ये नं तसकं बांलाः जू। तर थुकथं खनेमदय्‌क छिसं म्ये गु च्वयादिल, म्ये च्वये भचा लिपा छाय् खः ले सा? थुकियागु नं विभिन्न कारणत दु मला। मेन धयागु ला झीगु छेँयागु हे जुइ मला, छेँयागु चाहिँ गु विभिन्न थःगु दयाच्वनी मला। व कारणं नं भतिचा बिचय् त्वःफ्यू खः। अले व बाहेक चाहिँ जि मेगु सफू व झी अनुसन्धान धायेमाल का लिपि सम्बन्धी। उकियागु चाहिँ गु यानाच्वनागु जुयाः नं थ्व म्येया क्षेत्रय् चाहिँ लिपा का। अच्छा, गु सफू नां कयादिल, सफू छिगु छगू मखु, निगू मखु, आपालं सफू पिहां वये धुंकल। नाप नापं छिसं लिपि सम्बन्धी नं सफू गु पिकयादीगु दु, मांभाय् रञ्जना लिपि सम्बन्धी सफू दु जुल। थ्व सफू च्वयेगु दकलय् न्हापां गुबलय् पिकयादीगु खः? सुरुं ला जिं चाहिँ दुने जापान ल्याङ्ग्वेजया डिक्सनरी पिकयागु खः। अले व धुंकाः चाहिँ नेपाली लिपि वर्णमाला धयाः प्यंगू लिपि तयाः व चाहिँ प्रचलित रञ्जना व भुजिमो तयाः चाहिँ पिकयागु जुल मला। अले व धुंकाः चाहिँ मेमेगु पिहां वल। अले आः तक ग्वःगू थ्यन सफू? जिगु चाहिँ नौवटा, गुंगू सफू चाहिँ पिहां वल। छगू दु नि, छिसं छगू सफू च्वयेगु झ्वलय् धाये या म्ये च्वयेगु झ्वलय् छि उखें थुखें थ्यनादी। नाप नापं नेपाः देय् जक मखु, नेपाः देय् पिने देशय् नं आपालं थ्यं। छि पिने पिने देय् गन गन भ्रमण यानादी धुन? जि विभिन्न देश अनुसार चाहिँ बंगलादेश जुल, मला, इन्डिया जुल, अन चाहिँ जापान, हङकङ, चाइना जुल, मला, तिब्बत जुल, व थें च्वं मंगोलिया तक चाहिँ जि वनागु दु। झी अथे चाःहिलादीगु झ्वलय् झी नेवाः मनूत, थन स्वनिगःयापिं मनूत पिने पिने नापलाइबलय् छितः गय् नुगलय् स्वां वः? एकदमै चाहिँ मला, न्ह्याइपु अनुभव धायेमाल का। विभिन्न देशपिं नाप इमिगु रहनसहन मला, व नाप चाहिँ खँल्हाबल्हा जुइबलय् चाहिँ छगू अलग हे छगू आनन्द धायेमाल का मला, न्ह्याइपुसे। थ्व हे झ्वलय् छिसं चाःहिलादीगु झ्वलय् छम्ह छि न्हापा छुं कथं गाइडय् नं छि ल्हाः दुथ्याः थें च्वं। छिसं थ्व गाइडया ल्याखं छु भाषां छि गाइड न्ह्याकादियागु खः? जिं थ्व यानागु ला यक्व हे न्ह्यःनिसें खः, पर्यटन सम्बन्धी ट्राभल यो धायेमाल का, मला। उके चाहिँ गाइड हिसाबं नं याना जिं, सुरुइ ला जापानिज हे जुल, अनं लिपा चाहिँ चाइनिज यो नं जिं याना का। थ्व दुने झी देशं पिने च्वंपिं झी पर्यटकत विदेशीत झी नेपाः थ्यनी। अप्वः स्वयेगु लागि झी नेवाः संस्कृति, नेवाःया कला कौशल वय्कःपिं स्वयेत नुगः क्वसाः। तर अथे खःसां झीगु नेवाः संस्कृति झी नेवाःतय्सं भालाछाले यायेगुलिइ म्हो बिचाः याः थें च्वं। तर अथे खःसां वय्कःपिं थन झी नेपाः देशय् थ्यनीबलय्, नेवाः त्वालय् थ्यनीबलय्, नेवाः थासय् थ्यनीबलय् वय्कःपिं विदेशीतय्सं छु धायेगु याः? झीथाय् मेन चाहिँ नेपालय् वयाः स्वयेगु धइगु हे झी नेवाःतय्गु हे खः। संस्कृति व झी थ्व देगः विहारत हे जुल मला। इमिसं चाहिँ खास चाहिँ झीगु कल्चर जुल, नसा नं उलि हे चाहिँ इमित चाहिँ मला, इन्ट्रेस्ट दु धायेमाल का, इमिसं महत्त्व हे ब्यू का तिनि। वये न्ह्यः नं थौंकन्हय् इमिसं स्वया वइगु जुल, रहनसहन गय् खः मला। नेपालय् मेन चाहिँ झीगु थ्व स्वनिगः दुनेया चाहिँ कला धायेमाल का, विभिन्न मला देगः अयो स्वयाः चाहिँ इपिं तसकं आकर्षित। व थ्व तसकं बांलाःगु खँ जुल। झी तर स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं स्यू हे खँ खः कि नेवाःत नेवाःतय् थासय् मदयावन। नेवाःत नेवाःतय् थासय् म्हो जुयावन, गुलिंसां छेँ मियावनी, गुलिंसां छेँ पूवंक बालं तयावनी। अपारं बांबांलाःगु थासय् चुक बहालय् पिने च्वंपिं मनूत यक्व दयावन। नेवाःत म्हो जुयावन। थुके दुःख ला ताः, थुके छु धाइ? व ला छगू समय परिस्थिति धायेगु ला, मला थ्व नेपालया आर्थिक अवस्था विभिन्न कारणं नं, वने मास्ति वया मखु कि थःगु बाध्यता यानाः नं मनूत आः छुं समय लागि वनाच्वंगु थें जितः ताः मला। लिपा चाहिँ थःगु देशया चाहिँ छुं परिस्थिति बांलात धाःसा, इपिं चाहिँ अवश्य नं ल्याहां वयाः हानं न्हापा थें च्वं। अझ चाहिँ बांलाइ ला धइगु। मखु, उके ल्याखं झी लिपाया खः ला कि धइगु बिचाः दु। गथे कि झीसं त्वःतावनी, मियावनी। तर नेवाःत भ्वय् लिकुन, न्हापाया अवस्था आः अवस्था भ्वय् याये अवस्था थाकु। नेवाःतय् कमाइ म्हो जुइगु, तर भ्वय् छता त्वःते मफुनि, या म्हो याये मफुनि। अझ नं तःधंक भ्वय् यायेगु बिचाः दु। उकिया झी नेवाःत झन स्यनागु खः ला कि? व नं छगू खः। छाय्धाःसा आः दुपिनि यात अले देखासिखी धायेगु ला छु धायेगु मला, व अनुसारं थःगु आर्थिक व मस्वःसि यानाः नं तःधंगु समस्या वयाच्वंगु खने दु का। झीगु चाहिँ आः व समय अनुसार परिवर्तन जुइ मसः व मला, आः गुथि गानानिसें कयाः विभिन्न दु नि, आः पुलांगु हे किसिमं चाहिँ याना वनाच्वनाः नं थ्व समस्या वःगु थें। आः धाइबलय् झीसं भविष्य कनेमाःसा झीसं गु नेवाःतय् लागि गु सफू, अले म्ये, थीथी कथं झीसं ज्या यानाच्वनादीगु दु। थ्व झीसं थ्व धायेगु खःसा थ्व चाहिँ थौं जिमिसं चाहिँ थ्व आकाझाकां थ्व खँल्हाबल्हा तयार जूगु खः कि कलाकारया छेँय् जि सुलिन धकाः जिं गु ज्याझ्वः फेसबुकपाखें लाइभ या युट्युबमा लाइभ यानाच्वनागु खः। आः थौं चाहिँ छगू लाइभ स्ट्रिमय् थन नेटवर्कया समस्या जूगु ल्याखं जिमिसं थ्व रेकर्ड यानागु खः। माडी नगरपालिका दुने लाःगु थन नापसं नं झी अयोध्या राम मन्दिर नं नापसं लाः। तर थ्व पुखू नं गु थ्व हेपुसुंगु पुखू दु। थुगु पुखू नाप जिमिसं चाहिँ थ्व किसिमं चाहिँ छगू रेकर्डिङ जुयाच्वंगु खः। व नाप झी थौंया पाहां छम्ह साहित्यकार, छम्ह कलाकार रविशंकर शाक्य नाप जि सुलिन थन न्ह्यःने दु जुल। धाये झीगु भविष्यय् छिसं थ्व नेपाल भाषा ख्यलय् अझ झी गज्याः गज्याः ज्या यानादी छिसं? छु योजना दु? जिगु चाहिँ मुख्य जिगु लिपि सम्बन्धी दु। उके जिगु मन क्वसाः जुया मला। उके चाहिँ अझ चाहिँ व पाखें चाहिँ विभिन्न दु नि झीगु प्रचारया लागि याये फु अयो, झी छपाइ सम्बन्धी जुल, थौंकन्हय् न्हू न्हू प्रविधि वयाच्वंगु दु मला। लंनिसें कयाः विभिन्न झीसा उपहार सामाननिसें कयाः उके चाहिँ जितले थःगु हे मौलिक लिपि छ्यलाः चाहिँ उकेया चाहिँ दु नि, झीसा प्रचार यायेगु चाहिँ छगू सोच चाहिँ। छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थुगु यइपु बाजंगु खिं थानाः छिकपिन्त न्ह्यब्वयादिल। झी वय्कः भाजु खः रविशंकर शाक्य। वय्कः नाप छुं ई न्ह्यः झी माडी नगरपालिका दुने अन च्वनाः झी शान्त थासय् छगू खँल्हाबल्हा यानागु खः। तर रेकर्ड यायेगु झ्वलय् चाहिँ मोबाइलं भचा समस्या पिहां वयाः जि पूवंक रेकर्ड याये मखन। उके छुं कथं झीसं स्वापू तयाः आः थौं हाकनं छुं छुं खँल्हाबल्हा यायेत्यना। रवि दाइ छितः ज्याझ्वःसय् लसकुस याना। थ्व जि दाइया क्वथाय् जि आपालं थ्व बाजंत खना। थ्व छता मखु, निता मखु, थीथी बाजं खना। थुलिमछि बाजं थ्व गय् यानाः सय्‌कादिया, गुकथं सय्‌कादिया, गुकथं ई बियादिया? थ्व चाहिँ झी नकभैली त्वालय् अन चाहिँ लिक्क च्वंगु न्याखा चौक दु। अले अन चाहिँ थीथी भजनत समय अनुसार चाहिँ भजन यानाच्वनीगु झ्वलय् थः बौनं थ्व बाजा सम्बन्धी छगू चाहिँ इन्ट्रेस्ट दु जुल मला। अले टोलय् जुइगु कार्यक्रमय् झी धाः बाजा, नाय्‌खिं, अयो चाहिँ थायेगु क्रमय् थः नं चाहिँ वं थुकेयो प्रभावित जू धायेमाल का मला। अले थःत नं इन्ट्रेस्ट दयाः बिस्तारं मला, जि चिधिकःनिसें धायेमाल का मला। 5-6 वर्षनिसें मादल जुल, अन लिपा तबला मला। अले बिस्तारं सय्‌कुं सय्‌कुं टोलय् मत्या पाः वइ मला। अले व टाइमय् चाहिँ धाः सय्‌का, नाय्‌खिं, अले अथे जुजुं चाहिँ बिस्तारं थ्व बाजायो क्रम चाहिँ मखु, थ्व चाहिँ खिं, नाय्‌खिं, धाः, धिमे, खिं, या थीथी बाजं, जवं, खवं, दथुइ, ल्यूने गिटार, उकिसं कंगः दु, हुंकन ल्यूने दनि। मखु, थ्व उलिमछि सम्भव जुल ला धाइथें च्वं कि छम्ह गुगु यार दाइ ला छम्ह भचा छि थ्व टुरिस्ट च्वने नं उकिसं लाम जुल। प्लस हे थ्व किताब च्वयेगु नं, सफू च्वयेगु नं उत्तक लिमलाः। अन गु झी सिडी नं खना थुगु नेवाः खारोके, नेवाः खारोके दु। अन रिदमय् छिसं पिकयादीगु दु, रिदमय् दु। उलिमछि थीथी ख्यलय् उकिसं छि चाहिँ खनेमदय्‌क व खनेदय्‌क सनाच्वनादीगु दु। धात्थें ई गुकथं बिया दु धायेत व खास ई चाहिँ गय् यानाः च्वन धायेत नं का। झीसं चाहिँ दुने थःयो छगू चाहिँ समय धइगु मला। थःम्हय्‌सिनं महत्त्व थुइका वइत मला समय अनुसार मला झीसं याये फत धाःसा उकेयो उपयोग यक्व याये फइ मला। अले थ्व बाजा थुलिमछि मला, थीथी धायेमाल का मला प्रकारयो छगू चाहिँ जितः कलेक्सन यायेगु छगू चाहिँ सोच चाहिँ गथे जुया वल धाःसा, जिं चाहिँ 2005य् थ्व रिदमय् धुन धकाः चाहिँ गु सिडी पिकाये न्ह्यः, उकेत लागि झीसं चाहिँ रिहर्सल यायेमाल मला, विभिन्न बाजा सितार नाप व थायेगु क्रमय् चाहिँ बाजा कायेगु लागि चाहिँ तसकं समस्या। व चाहिँ व खनाः चाहिँ मला, थ्व बाजा धइगु चिज एकदमै महत्त्व मला। अले थःत यःगु नं चिज जुल। थ्व थःके दत धाःसा सुइके नं मला, न्यय्‌काः च्वने माल। व हिसाबं चाहिँ थ्व कलेक्सन जुल। धाइबलय् आः थ्व चिज उलिमछि सय्‌कादीगु झ्वलय् चाहिँ नि अझ छिगु मनय् दनि, जि अझ थ्व सय्‌के मखन, व सय्‌के मखन, छगू निगू छुं अथे ल्यं दनि, बाजंत छुं दनि कि? जितः अझ चाहिँ मला, खास चाहिँ जिं मला, अझ न्हू न्हू बाजात ला दये दनि मला, सय्‌केगु न्ह्याक्व सय्‌कूसां गाः वइ मखु। उके नं चाहिँ न्हू बाजा मला जितः चाहिँ छगू ठ्याक्क पुयुलि जूसा जितः माउथ हर्गन धायेमाल का मला, व चाहिँ भतिचा न्हापांनिसें इन्ट्रेस्ट दु, तर चाहिँ उके चाहिँ उलि चाहिँ याये मफयाच्वन। अले माउथ हर्गन गुगु इच्छा दःसां याये मफु धइले, अले ह्यान्ड हर्गन ले? व चाहिँ झी व हार्मोनियम थ्व चाहिँ झीसा इपिं चाहिँ भति चाहिँ मला भजनय् न्हापा चाहिँ थाना थाना मेनं चाहिँ मला, गुलिं भति हाल्यो चाहिँ याना का। अले म थुलिमछि बाजं सौ झ्वलय् चाहिँ गु कि जिम्बे सिम्बे, कंगः, गिटार जुल, ढोलक, नगरा, अनेकौं बाजं दु, थीथी बाजं दु। थ्व दक्व थःलिसे जक मुंका तइबलय् झी दुने छनिक झी अलमल जुइ, ततमत क्यनेगु, या थ्व ज्ञान नं जिं मेपिन्त प्वंका बी दःसा ज्यू धइगु किसिमं छुं भाव ब्वलं कि मब्वं? थुके चाहिँ अले जि चाहिँ मला, पुरा प्रोफेसनल रूपं मखु कि थः छगू मला, थःयो चाहिँ हबी धायेमाल मला। व अनुसारं जि कलेक्सन यानातयागु खः मला। अले उथें तुं थः मस्त नं थ्व म्युजिक सम्बन्धी मला, बाजा सम्बन्धी इन्ट्रेस्ट दु जुयाः नं जितः चाहिँ मला, अझ जितः चाहिँ थुके कलेक्सन याये, उके चाहिँ मन क्वसाः धायेमाल। आः थ्व बाजायो खँ नाप नापं छगू धायेमाःसा गथे कि व म्ये गु हाकनं दाइनं च्वयादीगु म्ये खः, झी मनंनिसें मनंनिसें जिं छकूचा न्यंके मास्ति वल। हजुर। थ्व म्ये वय्‌कलं च्वयादीगु म्ये खः, थ्व जापानिज लसय् खः। अले उके चाहिँ नि मादल बिट चाहिँ थ्व रविचन्द्र दाइनं उके थानादीगु खः। गु म्ये दु, मनंनिसें मनंनिसें यय्‌का जिं च्वना, मतिना जिं छन्त हे याना। थ्व टाइपया म्ये जिं हालातयागु दु। थ्व एल्बम चाहिँ नुगःया खँ सुचुका तया उकेत थ्याःगु म्ये खः। थ्व म्ये मुस्वय् धुंकाः जिं दिकेमाःगु खः। तर थ्व म्ये गुकथं च्वयादीगु खः? नाप नापं चाहिँ थ्व म्ये गु जापानिज लसय्, छि जापानिज नाप आपालं स्वापू दु। थ्व म्ये न्यने धुंकाः वय्‌कःपिन्सं छु धाये? थ्व म्ये च्वयेगु नं जितः चाहिँ, न्हापा जि जापानय् च्वनागु जुल, मखुला। जापानय् च्वनागु झ्वलय् अन चाहिँ खाराओके धइगु तसकं मखुला। अन चाहिँ चले जुयाच्वंगु धायेमाल का, मखुला। न्ह्याथाय् वंसां खाराओके हाली, मखुला। अले व प्रभावित जू धायेमाल का थःत नं, मखुला। अले नेपाल वये धुंकाः, नेपालय् ला उले थ्व चलन हे मवःनि। अले व हिसाबं चाहिँ थन नं चाहिँ थ्व मखुला, खाराओके किसिमं चाहिँ पिकाये फत धाःसा थन च्वंपिं मनूतय् नं मखुला छुं उत्सव अय् जुइबलय् चाहिँ हालाः न्ह्याइपुसे अःपुइ ला धइगु हिसाबं जिं छगू कोसिस यानागु धायेमाल का। थःत ठ्याक्क यःथें च्वंगु म्ये उके ल्ययाः उकेत चाहिँ जिं ट्रान्सलेट यानाः, मिले यानाः च्वयागु धायेमाल। जस्तै उके ज्यासिंक ट्रान्सलेट यानादिल, मसिथाय् छगू निगू छिं नेवाः खँग्वः तयादिल। खँग्वः तया। थ्व स्वयं छि जापानिज नाप लिंक दुगु कथं चाहिँ वय्‌कःपिन्सं थ्व नेवाः म्ये न्यनादीबलय् छु धयादिल धाःसा वय्‌कःपिं बिचाः गय् च्वं? अन चाहिँ जि छगू त पर्यटन, उके सम्बन्धी ज्याय् लाःम्ह जुयाः मखुला, अले थन नेपालय् वइबलय्, अले गु चाहिँ थ्व म्ये न्यंकीबलय् चाहिँ इपिं नं छगू चाहिँ तसकं खुसी का। थःगु मखुला, व म्ये त तसकं प्रख्यात म्ये त जुल। अले उके चाहिँ जस्तै मेगु भाषां चाहिँ हालातःगु खनीबलय् तसकं खुसी का। ओके, थुके छं छित यो नेपाली मादल बीट नं दु जुल। दु, खः। थुके मादल बीट त्यो गय् यानाः बिचाः वः? अले आः थ्व गथे धाःसा झीसं चाहिँ थ्व झीगु चाहिँ छुं नेपाःया बाजा सम्बन्धी नं छुं उके चाहिँ मखुला, थपयेत धाःसा न्यनीपिन्त नं छगू न्हू स्वाद वइ ला धइगु व हेतु धायेमाल का, छगू सवाः न्हू कथं बीत। न्हू कथं। मेगु खँ दु नि, गथे कि न्हाचः धयादिल कि छि थः हे ज्याय् लिमलाः, टुरिज्म क्षेत्रय् लिमलाः, नापं लिमलाःसां तबि छिसं थ्व नेवाः ख्यलय् सफू, थीथी सफू पिकायेगु, लिपि सम्बन्धी ज्या सनाच्वनादीगु दु। अन वयाः थ्व म्युजिक पिकायेगु जुल, उकिसं संगीतय् नुगः क्वसाःगु जुल। नाप नापं झी विदेशीगु जापानिज अपछि लिंक दुगु कथं, कय्‌ताल छि चाइनिज नं नुगः क्वसाः, चाइनिज भाय् नं आपालं सः, थीथी भाय् नं सः। तर स्वयं विदेशं नेपालय् चाःहिउ वइबलय् झी नेवाः संस्कृति, नेवाःतय्‌गु वसः खनीबलय्, झी नेवाःत नं मनू खनीबलय्, वय्‌कःपिनि बिचाः गथे च्वं? झी नेवाः त्वालय् वइबलय् वय्‌कःपिन्सं छु धायेगु याः? इपिं ला छगू दुने, झीथाय् थ्व स्वनिगलय् दुने, गु चाहिँ वयाः इमिसं चाहिँ स्वयेगु इलय् चाहिँ इपिं दक्वसिबय् ला देगः जुल मखुला, मनूतय्‌सं रहनसहन जुल मखुला। अले गन गन थ्व भजन यानाच्वनी, इपिं खनीबलय् चाहिँ इपिं तसकं आश्चर्य। थ्व चाहिँ मखुला, किसिमं गु स्वयेगु धइगु विदेशय् चाहिँ उलि मरु ला। अले व कथं चाहिँ इपिं तसकं लय्‌ताः मखुला, गुलिं ला चाहिँ मखुला, छकः वयाः हानं निकः स्वकः वइपिं नं दु का। छगू मेगु द धायेमाःसा गथे कि झी मनूतय्‌सं थ्व मथू धाये ला गय्, थुपिन्सं ला छुं कथं थ्व पुलांगु कल्चर ल्यंकातःगु दु। तर अप्वःस्यां ढलान छेँ दनेगु, तज्याः यायेगु, न्यातुजाः पुजा यायेगु, ढलान यायेगु, उके छुं हे न्हू, न्हू जक तल, झी पुलांगु ऐतिहासिक छुं हे मरु, कला संस्कृति छुं मदय्‌क दनीपिन्त, खास वय्‌कःपिन्त ला थ्व झीगु थ्व न्हू छेँ ला इमित मतलब दु मखु, छाय्‌धाःसा गुलि बांलाः गुलि बांलाः इमिथाय् ला यक्व हे बांलाः दु। तर नेवाः कल्चर ल्यंकेत, झी नेवाः पहः ल्यंकेत, थ्व न्हूपिन्सं गु न्हू दय्‌केबलय् बिचाः मयाःपिन्त छगू छुं धयादी माःसा गय् यानाः छगू सल्लाह बियादी? छगू इलय् चाहिँ थ्व सुरुइ थ्व सिमेन्ट मखुला गु चाहिँ पिहां वल। वये धुंकाः चाहिँ मनूतय्‌सं स्यूसां मस्यूसां अःपु किसिमं चाहिँ धमाधम मखुला झी पुलांगु छेँत स्यंकाः उकेत चाहिँ ढलान मखुला, प्लास्टर उ किसिमं चाहिँ गु न्हापाया झी दाची अप्वः मखुला, विभिन्न अप्वः मछ्यःसे मखुला व तयाः दय्‌कल। तर आः वयाः चाहिँ मनूतय् मखुला भतिचा परिवर्तन वःगु खने दु। अप्वः धइथें छेँ चाहिँ थ्व गु न्हापाया स्वयां नं फरक कथं मखुला, व पुलांगु झ्याः माला याः जूसां नं मखुला तयाः न्हापाया हे स्वरूप किसिमं चाहिँ यानाहःगु दु मखुला। थ्व विदेशीतय् लागि नं मखुला, थ्व हे स्वयेगु लागि हे वइ खः झीथाय् मखुला। झीसं चाहिँ थ्व किसिमं चाहिँ छेँयात ल्वःकथं, थःम्हय्‌सिनं फुकथं चाहिँ मखुला, जितले थःगु हे देशय् उत्पादन जू थ्व दाची अप्वः मखुला, थ्व झीसं आय्‌पा जुल हरेक थाय् स्वयाः झीसं चाहिँ छ्यलाः चाहिँ छेँ दनेमाः। तसकं बांलाःगु बिचाः प्वंकादिल। अले मेगु धायेगु कि छि थीथी भाय् ला सः, धात्थें ग्वःता भाय् सः? जि खुता भाय् धायेमाल झीसं, मला। उके चाहिँ नेवाः भाय् थःगु, मला, मांभाय् जुल। अले नेपाली ला सही हे जुल, झीपिं हिन्दी जुइ हे जुल। अले व बाहेक चाहिँ थ्व झी इङ्ग्लिस, अन चाहिँ चाइनिज व जापानिज खः। हजुर। थ्व दु नि, झी जापानिज मनूत व चाइनिज मनूतय् व्यवहार खास गथे छ? झी नाप गुलिक जुल ला? सुरुं ला जि जापानिज ल्याङ्ग्वेज ब्वनु जुल, मला, ब्वना चाहिँ जापानय् च्वनु जुल। व हिसाबं चाहिँ जापानिजत नं एकदमै, मला, इपिं शिक्षित, इमिगु चालचलन, मला, हरेक चिज बांलाः, ताः। अले व धुंकाः चाहिँ लिपा चाइनिज भाय् ब्वना, चाइनाय् चाहिँ युनिभर्सिटी ब्वनेगु जितः ह्वःताः चूलात। अले अन जि 1 वर्ष च्वनु इलय् विभिन्न चाइनाया भाषा चाहिँ जि भ्रमण याना, मला। व याना पासापिं नं जिं यक्व हे दय्का। अले व दय्कूगु अवस्थाय् चाहिँ चाइनिज व जापानिजतय्के चाहिँ भतिचा दु नि, स्वभाव जुल, रहनसहन, मला, व चाहिँ यक्व हे पाः का। अले उके मध्ये चाहिँ चाइनिजत न्ह्याक्व हे आः थौंकन्हय् ला धनी जुया वये धुंकल। धनी जुया वःसां नं इमिगु व्यावहारिक गु चाहिँ उके भतिचा व जुल, भतिचा उलि बांलाः मताः। तर चाहिँ दक्व थासय् मखु कि व शहरपतिं हे पाः का, इमिगु नि रहनसहन व पाः अनुसारं थ्व जापान थें भतिचा दु नि उके रहनसहन हे गु बोलीचाली, व उके चाहिँ भतिचा इपिं क्वय् लाः खने दु का। अच्छा, व मेगु न्यनेमास्ति वः, गथे कि झी जापान देय् न्हापा यक्वसिया वनेगु रहर खः, थौंकन्हय् वनाच्वंपिं नं दु। रोशन दाइ ला झी उलिमछि वर्ष च्वनादिल, ज्या यानादिल, थः हिसाबं अन छुं कसं यानादीगु दु। तर व झ्वलय् झी जापान तयाः नेवाःत तसकं यः धाःगु न्यना। उके मध्ये झन शाक्यत जुल। छितः अन साला मकाः छाय् खः? व ला खः। झीगु चाहिँ नेपाः देय् चाहिँ बुद्धिस्ट जुल, मला, बुद्ध धर्मया देश जुया। जापान नं चाहिँ बुद्ध धर्म हे मानय् याइगु जुल। अले गन गन चाहिँ पासापिं नाप चाःहिउ इलय्, सुनानं चाहिँ व पासापिन्सं चाहिँ आः थ्व गनं वःम्ह थ्व विदेश थें च्वं धकाः धाइ, नेपालं वः धकाः धाल धाःसा, ओहो, थ्व ला एकदमै तःधंगु मला, बुद्ध जन्मे जूगु देश। उकिसनं चाहिँ शाक्य, मला, थ्वयात ला जि ल्हाः छकः सां मिले याये धकाः ज्या यानाच्वंगु हे दु नि। दिनाः, ल्हाः सफा यानाः, व मिले याःपिं नं दु, मला, विभिन्न किसिमं खँ ल्हाःपिं दु। व खनीबलय् थःत चाहिँ एकदमै दु नि गर्व ताः का। थ्व हे झ्वलय् जुन थुगु झी बुद्ध नेपालय् जन्मे जूगु धयाः जापानं ला सिल। तर गु कि आः नं प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु कि बुद्ध चाहिँ झी जःलाखःला देय्, गु इन्डियाय् जन्मे जूगु धकाः व किसिमं चाहिँ भ्रम न्यंकाच्वंगु दु। व किसिमं संसारय् इमिगु पावर भचा दुगु खः। त व कथं मयय्केत झी थ्व नेपाःपाखें या अझ झी नेपालय् जन्म जूगु खः धयाः अझ झी प्रमाण बीत झी छु छु यायेमाः? आः थुकिया दु नि, आः न्हापा छगू त झीगु देश चिधंगु जुल, नापं चाहिँ ततःधंगु देशत निगू जुल, मला, इन्डिया, चाइना। आः थःत चाहिँ जूगु छगू घटना दु। चाइना चाहिँ बेजिङ चाःहिउ इलय् चाहिँ अन गाइड नापं सुं वया, वं चाहिँ गु गाइड यात। गाइड यानाच्वंगु। गाइड याःगु अवस्था चाहिँ वं नं चाहिँ अथे हे धाःगु दु कि बुद्ध चाहिँ इन्डियाय् बू। मला, इन्डियाय् बू, इन्डियाय् चाहिँ थ्व धर्म प्रचार जू धइगु किसिमं चाहिँ खँ ल्हाःगु अवस्थाय् मला, जिं गु गाइड याइम्हय्सित मला, थुइका बिया कि थ्व चाहिँ भ्रम मला, थ्व मिले मजू। भगवान बुद्ध धइम्ह चाहिँ मला, नेपालय् खः, तर लुम्बिनी, थन अभिलेख दु, दक्व ब्राह्मी लिपिं च्वयातःगु दु, थ्व धइबलय् चाहिँ वय्कलं नं मस्यू जुयाः मला। अले थुकियात चाहिँ सचय् यानाः लिपा धाये धइगु चाहिँ बचं दु। बचं। अच्छा, उकिया छु धाःसा कमजोरी झी मगाः मचाः यक्व खय्त सरकारं गुगु रूपं झीत थुकी तिबः बीमाःगु खः, सरकारं मब्यूगु जुल। हाकनं दाइ छम्ह झी छम्ह टुरिस्ट गाइड जूगु कथं ल्याखं यक्व ज्या यानादी धुंकल। तर थुकिया लागि अझ झीसं पहल गथे पलाः माःगु खः छु? खय्त ला आः थ्व न्हापा झी जुजु दु इलय् व आः झी गणतन्त्र जुइ धुंकल। तर व इलय् ला झी यक्व ह्यूपाः वये धुंकल। तर अथे खःसा तबि थ्व भगवान बुद्ध नेपालय् जन्म जू धकाः अझ नं थ्व सरकारं तिबः बियाच्वंगु खने मदु बांलाक। त झी छम्ह गाइड जूगु नातां छु धाइ? आः थ्व चाहिँ छगू दु नि, खास ला सरकारपाखें यायेमाःगु खः, मला। सरकारपाखें यायेबलय् गु चाहिँ याकनं प्रचार जुइ खः। आः थ्व पर्यटन विकास मन्त्रालय, मला। अनपाखें यायेमाःगु चिज खः। आः थन गुलि नं चाहिँ जि पासापिं हे जुल, मला। आः जिमिसं चाहिँ फतले ला थःपिन्सं गु गाइड यायेगु टाइमय्, मला। इमित ला बांलाक थुइकेगु खः, मला। व बाहेक नं चाहिँ गुलिं चाहिँ इन्टरनेट मार्फत, मला, थःपिन्सं चाहिँ व फक्व यायेगु चाहिँ कोसिस चाहिँ। थ्व झी देय् विदेशी खँ धुंकाः आः झी वये उखुन्हु छुं दिं न्ह्यः तिनि झी माडी चालादिउ छगू भ्रमण क्वचाय्कादिल। धायेगु खःसा झी थन व अन व आकाश जमिन हे पाः। आः थन चाहिँ झी कोलाहल जुयावल, मनूतय् बस्ती अप्वः दत, मनूत यक्व दयावल, माःसा अप्वः साधन अप्वः जुल। तर अन थ्यंकाः छि नुगलय् गह्यौ स्वां वल, गुकथं छिगु खँ ब्वल? आः थ्व नं छगू संजोग हे धायेमाः, मला। व थःम्हय्सिनं सोचे नं मयाना, मला। यो नेपाः दुने नं गज्याः गज्याः थाय् दु, थःपिं वना मस्वय्कं, मला, न्यनागु जक भरय् ला उलि जुइ हे मखु। अले छन्हु चाहिँ पासा नाप वनागु इलय् चाहिँ व थासय् यागु माहौल खन, मला। अन यो चाहिँ एकदमै शान्त, गु थासय् खंबलय् चाहिँ थःत एकदमै प्रभावित जुल का, गु थासय्, मला। अले व अनुसार चाहिँ अन विभिन्न, मला, अन चाहिँ ऐतिहासिक थाय्त गु चाहिँ खन, थःम्हय्सिनं न्यनागु अनुसार चाहिँ थःत चाहिँ, मला, एकदमै मनय् चाहिँ छगू चाहिँ, मला, आनन्द वल धायेमाल। व हे ल्याखं छिसं गु माडी नामय् अन अयोध्या विषयलय् म्ये नं च्वयादीगु खत। अले धइले व म्ये नाप नापं झी थन थाय् बाय् थन झी यलय् नं म्ये छिसं च्वयादिल। गुगु म्ये च्वयादिया? आः जिं चाहिँ आः त चाहिँ, मला, प्यपुति धायेमाल का, मला, प्यपुति च्वये धुन, न्हापा चाहिँ छगू खाराओके जुल। व बाहेक चाहिँ थ्व माडी, माडी अन जुल। छगू झी थ्याका सम्बन्धी। थ्याका जुल, अले थ्व चाहिँ झी यलय् यल सम्बन्धी ला? सम्बन्धी। अले स्वपु न्हापा न्हापा प्यपु जुल। प्यपु। अले थ्व चाहिँ छिगु किसिमं लय् नं छुं किसिमं थुके ज्वला, संगीत दया नं छुं दु जुल, च्वसा नं दु जुल। धाइबलय् छिसं चाहिँ आः मेगु छु बिचाः यानादी कि अन ल्याहां वये धुंकाः छि छुं इलय् फुर्सद खः। आः छु बिचाः यानादी कि जिं आः थथे किसिमं मेमेगु नं छगू म्ये दय्केगु ग्वसाः दु। या छु अथे ब्वलनाच्वन न्ह्यागु छु? यो, थ्व चाहिँ मेगु हानं जिगु चाहिँ, मला, छपु कोसिस यानाच्वनागु दु, मला। उके चाहिँ न्हापा व गु चाहिँ यानातःगुलिं नं अझ, मला, थःम्हय्सिनं चाहिँ थःत चिजय् मजू थाय् तक संगीतय् उके चाहिँ गु मिले मजू खः, व चाहिँ एडिटिङ हे चाहिँ जुयाच्वंगु दु का। थ्व बांलाः, थुकिया लागि यक्व भिन्तुना देछानाच्वना। मेगु छगू खँ गथे कि झी थन स्थानीयवासी जूगु हिसाबं थन हे झी च्वंपिं जुल। तर हरेक त्वालय्, थीथी त्वालय् चाहिँ नेवाःत म्हो जुयावंगु खनेदत। छाय्धाःसा थःगु कुल छेँ त्वःताः मेथाय् मेथाय् वनी, न्हू छेँ दनी, तर कुल छेँ पुलांगु छेँ बांलाः दयावनी। अय्जुयाः चाहिँ छगू ल्याखं झी नेवाःत मचाय्क न्हनावं थें, तनावं थें, छितः अथे ताःगु? व चाहिँ जिं नं चाहिँ वाःचाय्काच्वनागु दु, थ्व सम्बन्धी, मला। अप्वः धइथें बस्ती चाहिँ थःपिं चाहिँ पिने, अले थःगु चाहिँ गु छेँ उके खः, मला, बालं तयेगु जुल, मला, विभिन्न। आः उके यानाः चाहिँ छगू चाहिँ वातावरणया भतिचा झीत चाहिँ उलि सुरक्षित नं मजू, मला। छगू चाहिँ बांमलाःगु हे लकस धायेमाल, छगू चाहिँ अय् खनाच्वंगु दु का। उके हिसाबं चाहिँ झी नेवाःतय् भविष्य भचा ग्यानापुगु अवस्था खने दु थें। एकदमै, आः थुके चाहिँ दु नि, छगू त देशया परिस्थिति, मला, बेरोजगार, उके यानाः नं छगू जुइ फु, मला। अले गुलिंसिया थःगु थाय् त्वःताः वनाः चाहिँ, मला, गु थःगु आर्थिकया लागि ता, उकेत लागि पिहां जुइमाल। अले व जुयाः नं चाहिँ खालि खालि जू थें जितः ताः। झी आः स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त, झी ला बाजं अनेकौं थाय् सः, यक्व हे दु झीगु। तर छगू दर्जन मल्याक वय्कः बाजं थाय् सः खत। तर जिं दक्व नां मकाये, छिसं छुं छुं थन क्यामेरा मार्फत नं छिकपिन्सं खंकादीगु दु। जि बाजंया जक जुयाः दु नि, हालेगु चाहिँ उलि जितः चाहिँ मजू, मला। अले बरु चाहिँ बाजा चाहिँ थायेगु चाहिँ छगू कोसिस याये। राजमति कुमति थिके वसा पिरति, हाय बाबा राजमति छ। राजमति मबिल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजमति छ। राजमति मबिल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजमति छ। राजमति कुमति जिके वसा पिरति, हाय बाबा राजमति छ। हाय बाबा राजमति छ। बाबराज मतिचा। झी थ्व थौं न्ह्याइपुगु कि वय्कः कलाकार छम्ह साहित्यकार नाप चाहिँ माडी चाःहिलेगु झ्वलय् वय्कः नाप माडीया भिडियो छुं जिं रेकर्ड यानातयागु दु। आः व थ्व थौंगु छिकपिन्त जिं नापं न्ह्यब्वये च्वनागु दु। छुं दःसा छिकपिन्सं कमेन्टय् बांलाक यानादी फइ। झी यक्व ताःहाकः खँल्हाये। दकलय् लिपा झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त, लिसें संगीतय् नुगः क्वसाःपिन्त, थ्व मांभाय्‌प्रति नुगः क्वसाःपिन्त छगू छु हःसा बियादी? स्वकुमि सकल भाजु मय्जुपिन्त छगू चाहिँ छु धाये धाःसा, झीसं चाहिँ झीगु लाइफय् चाहिँ मला, संगीत एकदमै महत्त्व दु। खुसा थःगु छेँय् चाहिँ न्ह्यागुसां ज्यू मला, बाजा छगू निगू झीसं चाहिँ संकलन यानाः तयातल धाःसा मला, व छेँय् माहौलय् छगू चाहिँ चेन्ज जू, परिवर्तन जू चाहिँ खने दु। थ्व हे चाहिँ। यक्व यक्व सुभाय् दु। थौंगु छम्ह कलाकार, छम्ह साहित्यकार रविसन शाक्य, वय्कः नाप थीथी बाजं, लिसें थ्व झीगु विदेशी भाय्, लिसें विदेशीतय् बिचाः, लिसें व गु वय्कः माडी चाःहिलादीगु खः, अन छुं खँ झीसं न्ह्यब्वया। नाप वय्कलं गु अयोध्या सम्बन्धी म्ये च्वयादीगु, लिसें थन यलय् या सम्बन्धी म्ये, अले थाका सम्बन्धी, थः त्वाःबाय् सम्बन्धी म्ये, अले न्हापा मनंनिसें मनंनिसें गु नेवाः खारोके दु, जापानिज ट्युनय् तयादीगु व म्ये वय्कलं प्यपु च्वयादी धुंकल। अझ मेगु नं दनि, तर व छुं छुं खँ छिकपिन्त थौंया थ्व रेकर्ड मार्फत छिकपिन्त न्ह्यब्वये जुल। थ्व झीगु ज्याझ्वः धाये कि कलाकारया छेँ जि सुलिन नामं थ्व ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु खः। छुं न्ह्यः थ्व झीसं कलाकारया छेँ सिबें नं कलाकार नाप जि सुलिन जूगु नं छाय्धाःसा माडी भ्रमणया झ्वलय् चाहिँ अन हे जिमिसं चाहिँ रेकर्ड पूवंक यायेत्यनागु खः, तर मोबाइलय् छुं भचा समस्या वयाः चाहिँ पूवंके मफु खः। थौं वय्कःया छेँय् वयाः, अय्जुयाः कलाकारया छेँ जि सुलिन नामं थौं छुं बाकी द्यं दुगु ब्व छिकपिन्त न्ह्यब्वये जुल। छुं नं दःसा छिकपिन्सं कमेन्ट्स मार्फत न्ह्यब्वयादी फइ। झीसं थःगु ख्यः, थःगु थाय्बाय् लिसें थःगु भाय् लितिं अझ यायेमाःगु दु। अय्जुयाः उके लुमंकादिसँ, थः मस्तय्त फयांफतले नेवाः भासं नवानादिसँ, नेवाः भाय् स्यनादिसँ। थ्व हे धासें थौंयात बाय्, सुभाय्। ज्वजलपा।